कहाँ हे सासू माँ? बड़ा कहत रहिसे, मैं हूँ, मैं हूँ, अइसे कहिके, हैं? अइसे नहीं। राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, शौचालय के दूसरा भाग के शूटिंग बर आए हन। शूटिंग चलत हे, आप मन देखव अउ मजा लो। राम राम। जय छत्तीसगढ़। आना। के ठो माइक हे आनंद? आनंद, के ठो माइक हे? दू ठो माइक। बोल तो। हेलो। माँ, मेरे को तो अनचेतहा टाइप का बिकट डर लग रहा है। टेंशन झन ले दमांद बाबू, तोला नहीं गिरावंव। मैं दमांद बाबू, तोला नहीं गिरावंव। गाड़ी चला। हाँ। अब गिरे के डर नहीं सासू माँ, अरे वो सरपंच ला फंसाए जावत हे ना, तेकर डर लागत हे। कुछ नहीं बोलता। हितेश भाई। बीच रोड में कहाँ? बीच रोड में कहाँ? शूटिंग करत हन। वो तरफ भी दिखा देवा भैया हा। घाम कैसे? घाम तो तपाही हे, देख ना, ये हमर छाता हे बड़े वाले। एकरे काम चलाए ला पड़त, धूप ले बचे बर। अउ सबले एला बचावत। रेडी हो? 3, 2, 1, एक्शन। नहीं, गलत है। इसी को तो लेना था। अभी बंद रही। रेडी हो दीदी? आई, तोर हाथ थोड़ा पीछे। चलो भैया, अपने अपने पोजीशन में जाओ। मैं हूँ ना। टेंशन झन ले, मैं हूँ ना। वो तो तकिया कलाम में होता है। हाँ। सासू माँ, ये तो फंस गए हम, अब का करी? हेलो, हाँ, हाँ जी, हाँ, हाँ जी, हाँ, आ तो जल्दी आ। सासू माँ, ए सासू माँ, सासू माँ। संगवारी हो, आज के शूटिंग में हवय, देखव कोन, मनोज भैया हे आज। अउ हमर मिथुन भाई के सीजी मिथुन चैनल ला सब्सक्राइब करो भाई, एहू बहुत जोरदार जोरदार ब्लॉग अउ सीजी कॉमेडी वीडियो बनाथे। अउ भैया मन के चैनल हे निमगा छत्तीसगढ़िया, ओहू ला देख लो संगवारी हो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद भैया। मनोज के क्लोजअप। थोड़ा बहुत चंदा देके हमर नेक काम में मदद कर दे। सर एकदम थक हार के बैठ गए इसका सर। शॉट चलत हे तेने थोड़ा देखा तो यार, गोड़ गोड़ पिरा गिस त देख ना, कहाँ हगना मुतना बैठे हव। ठीक है, रेडी है। चित्र बनावत हे वहाँ दे, काखर चित्र हे? मिथुन। लइका मन बड़ा चाव से ओकर पेंटिंग ला देखत हवे। बन गे, बन गे। यहाँ से। ये लो भैया, ये लो भैया, तोर पेंटिंग। इंसान सोच तो ना। क्या हो रहा है? इंसान। संगवारी हो, सर ह फुर्सत में बैठे हे, त आवो जान लेथन। का जानना है? सेकंड पार्ट आने वाला है, ओखर बारे में बताओ सर। सबसे पहली तो जम्मो दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। त सेकंड पार्ट के शूटिंग चलत हवय अउ अनएक्सपेक्टेड एंडिंग हवय एकर। देखिया, जैसे कि हर बार की तरह कुछ न कुछ सीखे ला मिलही, जाने ला मिलही और कॉमेडी तो रहिबे करही, मस्त हंसी मजाक घर परिवार के साथ देख सकत हो बैठ के, अइसन कॉमेडी हवय। और देखिया अउ बताहा कि कैसे लगिस। धन्यवाद सर जी। अब मनोज भैया घलो आए हैं। मैं आज बिलासपुर आए रहें, तो आनंद भैया कर खास मिले ला आए हँव। अउ ये पूरा टीम से मिलके मोर बहुत दिल से खुशी है। अउ बढ़िया कि जेन मोर सूट भी देखे मिलत है आज। भैया। अउ लगे हाथ हम मनोज भाई ला सूट के हिस्सा भी बना लिए हैं। ओकर भैया बहुत बहुत धन्यवाद है। चलो, ओकर चैनल सब्सक्राइब कर दी भैया। हाँ, हाँ, मिथुन भाई के, हमार सीजी मिथुन चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करो भाई। भाई मस्त मस्त वीडियो बनावत है। धन्यवाद। फलानी, ए फलानी। का होगे? काबर भूकत हस? कहाँ है सासू माँ हा? बहुत होशियारी मारत रहिसे, मैं हूँ, मैं हूँ, ऐसे कहिके। जानथस, भोंडा ला शक हो गिसे अउ सासू माँ पतली गली भाग गिसे। का शक हो गिस? कहाँ है सासू माँ हा? बड़ा कहत रहिसे, मैं हूँ, मैं हूँ, ऐसे कहिके, हैं? ऐसे नहीं, गुस्सा। कहाँ है सासू माँ? बड़े कहत रहिसे, मैं हूँ, मैं हूँ, ऐसे कहिके, हैं? जानथस, भोंडा ला शक हो गिसे अउ पतली गली में भाग गिसे। बोल, अब का बोला? 3, 2, 1, एक्शन। का? शक हो गिसे? वीडियो रिकॉर्ड नहीं होइस का? ठीक से, थोड़ा सा। 3, 2, 1, एक्शन। का? शक हो गिसे? वीडियो रिकॉर्ड नहीं होइस का? अब अगला बोलबे ना, कट कर दे। अरे ऐसे कैसे कुटेल दिही? मैं ओखर बैंड बजा दे हँव। कैसे कुटेल दिही? अरे ऐसे कैसे कुटेल दिही? मैं ओखर बैंड बजा दे हँव। घूमत होही। वो तो घरे नहीं आए, घूमत होही। वो तो घरे नहीं आए हे। कहाँ है सासू माँ? वो तो घरे नहीं आए हे, घूमत होही। बात ल कोनो झन। मैं तो अपन बीबी के बात नहीं बतावा। भुला गया। मैं तो अपन बीबी बात नहीं बतावा। लास्ट लाइन भुला गया। मैं तो अपन बीबी के अलावा कोनो बात ला कोनो नहीं बताओ। हाँ ना भैया? मैं तो अपन बीबी के बात ला कोनो नहीं बताओ, ऐसे ए बोलिसे, लेकिन डायलॉग में ए रहिसे। अरे कहना क्या चाहते हो? मैं तो आगे पता चली। बीबियों के बात ला। जय जोहार संगवारी हो, मिथुन भैया चैनल ला जल्दी सब्सक्राइब करो। तो भौजी हा, वो बात दाद ला नहीं। आप ही पढ़ो। कहाँ लिखा है? दांत नहीं बोले वाला कहाँ लिखा है? चलो, चलो। ये ना, ऐसे मत छू ना। हाँ, ठीक है, नहीं छू। हाँ, चल, रुक जा। हंस के बोल, चल। 3, 2, 1, स्टार्ट। वो भौजी हा। वो भौजी रे, कहाँ भौजी हा? चलो। 3, 2, 1, एक्शन। हो गया? बस बोलो। हाँ। वो भौजी हा, फिर पूरा फिर वो भौजी, कहाँ भौजी? 1, एक्शन। कहाँ भौजी हा, वो बात ला पूरा गांव भर में पोक देथे। चुप बे। संगवारी हो, शौचालय अउ सरपंच के पार्ट 2 के शूटिंग के पैकअप हो चुके हैं। अब वक्त है विदाई लेके, तैयारी चलत यहाँ दे। ए, छोटू जावत हे, छोटू भाई। चलो, चलो, विदाई होवत हे। मस्त चकाचक दिखत हे। रिकॉर्डिंग में का? हाँ। अरे। अरे, तो बोल। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के पैकअप हो गे। ये दे सब अपन सामान वामान पैकअप करत हवन। अउ शूटिंग बहुत अच्छा गइसे, हंसी मजाक के साथ गइसे। वीडियो ल देखा, बताहा कि कैसे लगिस। लिंक में हवय, डिस्क्रिप्शन में लिंक है वीडियो के, वहाँ देख के बताहा कि कैसे लगिस वीडियो हा। अउ मया दुलार बनाए रखिए। राम राम, जय जोहार। जय छत्तीसगढ़।